सब ऑन है। माइक बंद करना है। बंद करना है, अच्छा वो। नमस्कार, अंगरथी के द्वारा संचालित है काव्य अंगिका काव्य गोष्ठी में अपने सबके बहुत बहुत स्वागत छै। आरो अभी हमरा साथ जुड़ी चुकलो छथिन जटाधर दुबे जी हजारीबाग से, हुनको बहुत स्वागत करै छियै। आरो डॉक्टर कृष्णा सिंह जी भागलपुर से जुड़लो छथिन हमरा साथे, तऽ बहुत स्वागत छै हुनको मंच पर। आरो आइ के साल के पहला काव्य गोष्ठी छै 2021 के, तऽ अपने सबके बहुत बहुत हार्दिक अभिनंदन छै। कुछ लोग फेसबुक से हमरा साथ जुड़ी चुकल छथिन, सबके वंदन अभिनंदन स्वागत छै। आरो अब हम कार्यक्रम के शुरुआत करै छियै। तऽ सबसे पहिले सरस्वती वंदना के लेल जटाधर दुबे जी के हम बोलाबै चाहै छी मंच पर कि सर अपने आइए और सरस्वती वंदना प्रस्तुत करिए। स्वागत छै अपने के। माइक खोली लिए सर अपने। जी बहुत बहुत धन्यवाद जी। ई सरस्वती वंदना अंगिका में स्वरचित छे। जी शायद स्वागत। पसंद आते। जी। दया करो हे अमर ज्ञान के निर्झरनी, दया करो हे अमर ज्ञान के निर्झरनी, मुग्ध करो जगती के वीणा वादिनी, मुग्ध करो जगती के वीणा वादिनी। माँ सुत पर तो कृपा करो उबारी दे, माँ सुत पर तो कृपा करो उबारी दे, नया शक्ति दे हमरा कलम करारी दे, बहुत नया बढ़िया। भाव से हमरो हृदय सुधारी दे, तोरो चरण में हमरो भक्ति संवारी दे। बहुत बढ़िया। गीतों के पंखुड़ी सजे, गीतों के पंखुड़ी सजे माँ सन्मति दे, हमरो मन में ज्ञान ध्यान के ज्योति दे, तोरो भक्ति में रहो सदा जग प्रीति दे, दुष्ट अनिष्ट मिटावे के भी शक्ति दे। बहुत विश्व प्रिया वरदायिनी माँ आशीष दिहो, विश्व प्रिया वरदायिनी माँ आशीष दिहो, ज्ञान किरण से कन कन जगती के भरियो, ज्ञान किरण से कन कन जगती के भरियो, कोयल के स्वर दैवाली नवराग दिहो, जहाँ न्याय नाई वहां हृदय में आग दिहो, जहाँ न्याय नाई वहां हृदय में आग दिहो। आगे मलका मल के नया प्रकाश नया फैले, शायद मलका हमरा सने कैसे बिजली के आकाशीय बिजली के हमरा सने के इलाका में जी जी। मलका मल के नया प्रकाश नया फैले, वीणा के तारों से वीणा हंसी नया फैले, दुखी अशक्त मनो में आशा नया खिले, आपस के विद्वेष मिटे अपराध जले। पंक्ति के फर से बोलै छियै, मलका मल के नया प्रकाश नया फैले, वीणा के तारों से हंसी नया फैले, दुखी अशक्त मनो में आशा नया खिले, आपस के विद्वेष मिटे अपराध जले। पाप पापों से भरलो छे हृदय क्षमा करी दे, पापों से भरलो छे हृदय क्षमा करी दे, अंधकार में डूबलो धरणी क्षमा भरी दे, अंधकार में डूबलो धरणी क्षमा भरी दे, दया करो है अमर ज्ञान के निर्जरनी, दया करो है अमर ज्ञान के निर्जरनी। बहुत खूब, बहुत सुंदर, बहुत सुंदर सरस्वती वंदना जटाधर दुबे जी मंच पर राखलखिन। और कार्यक्रम के शुरुआत होले एक नया सवेरा नया बेला में हमरा सब जुड़लिए नया साल में। बहुत सुंदर माँ सरस्वती के वंदना, माँ सरस्वती जी हमरा सबके बीच विराजमान होलखिन। आरो ई बीच हम स्वागत करै छियै, हमरा साथ जुड़ी चुकल छथिन विधु शेखर जी पटना से। बहुत बहुत ही बढ़िया साहित्य सेवी हिनी आरो साहित्य के प्रति समर्पित रहे छथिन, तऽ हाँ, बहुत स्वागत छै हुनका। प्रणाम दीदी, प्रणाम दीदी। जी, सबका प्रणाम। बिल्कुल खुश रहिए, नया साल में एकदम जगमग रहिए। आरो अपने सबसे दोबारा हम यही निवेदन करल चाहबे कि जे आदमी पढ़े छियै वही अपना माइक के खुला राखिए, बाकी आदमी ऑफ राखिए, कने कि ओकरा से आवाज टकरावे छै, आवाज फटे छै, तऽ अपने माइक को ऑफ करी दिए। जब अपने काव्य पाठ करबे या बोलबे कुछ तब खोली लेबे। तऽ अब हम जे छै से प्रहलाद मंडल जी हमरा साथ जुड़ल छथिन, नवोदित कवि छथिन आरो अच्छा लिखी रहल छथिन हिनी, तऽ हुनको हम स्वागत करै छियै बहुत बहुत। आरो एक अंगिका के दोहा से हुनका हम मंच पर जी हाँ बिल्कुल, अंगिका के एक दोहा से अंगिका के हिनका मंच पर हम स्वागत करै छियै प्रहलाद मंडल जी के, कि अंगो के भाषा छिके, अंगो के भाषा छिके मिलना छै सम्मान, अंगो के भाषा छिके मिलना छै सम्मान, हमरा खातिर अंगिका छेकै जान प्राण, हमरा खातिर अंगिका छेकै जान प्राण। तऽ बहुत बहुत स्वागत छै अपने के 2021 के पहला काव्य गोष्ठी में। प्रहलाद मंडल जी अपना रचना राखिए मंच पर। माइक ऑन करिए प्रहलाद मंडल जी, अपने माइक ऑन करिए। दीदी अपने से निवेदन छे कृष्णा दीदी, अपने माइक को ऑफ करी लिए, अपने के तरफ से आवाज आबि रहल छे बहुत ज्यादा, ऑफ करी लिए माइक। अंगिका में रखना है अपने के दाहिना साइड में माइक छे दीदी, ओकरा ऑफ करी लिए, ओकरा दबाइए तो ऑफ हो जते। कहाँ करती है, कहाँ ऑफ हो रहा है, ऑफ कहाँ हो रहा है माइक? प्रहलाद मंडल जी अपने के स्वागत छे जी। अंगिका में बोलना है जी। ढूंढी रहलो छ मंदिर मस्जिद गुरुद्वारा में, ढूंढी रहलो छ मंदिर मस्जिद गुरुद्वारा, वहां तो सिर्फ श्रद्धा के वास छिके, वहां तो सिर्फ श्रद्धा के वास छिके, घर जाके पूछो माँ बाप का हाल, असली माँ बाप तो धर्म छे, असली माँ बाप बहुत बढ़िया धर्म छे, बहुत बढ़िया। भूख लागते जी, भूख लागते, भूख लागते चली जाओ मंदिर मस्जिद गुरुद्वारा, भूख लागते तो चली जाओ मंदिर मस्जिद गुरुद्वारा, बिन मांगला कोई कुछ नहीं देता, बिन मांगला कोई कुछ नहीं देता, वही भूख में चली आयो घर, वही भूख में चली आयो घर, बिन कहले तोरा खाना देता, बिन कहले तोरा खाना देता। की ढूंढी रहलो छो, की ढूंढी रहलो छो, की ढूंढी रहलो छो मंदिर मस्जिद गुरुद्वारा में, की ढूंढी रहलो छो मंदिर मस्जिद गुरुद्वारा में, वहां तो सिर्फ श्रद्धा के वास छिके, मत पूछो कहीं, मत पूछो कहीं प्रभु के वास, मत पूछो कहीं प्रभु के वास, घर जाकर पूछो उनका हाल चाल, जे बैठलो छो तोरो आस में, जे बैठलो छो तोरो आस में, यहाँ तो माता पिता ही भगवान छिके, यहाँ तो माता पिता ही भगवान छिके। ओहो, बहुत बहुत सुंदर, बहुत सुंदर रचना। आरो कुछ राखे चाहबे अपने मंच पर? बहुत छोटा रंग रचना लेकिन बहुत सुंदर, बहुत मार्मिक, संवेदना से भरपूर। तो कुछ आरो राखे चाहबे अपने? एक रचना आर राखे गुरु, मतलब गुरु पर। जी, स्वागत है। गुरु बिना तो हम कुछ नहीं, गुरु बिना तो हम कुछ नहीं छिए, गुरु बिना तो हम कुछ नहीं छिए, गुरु से होइ छै हमरो पहचान, गुरु बिना तो हम कुछ नहीं छिए, गुरु से होइ छै हमरो पहचान। गुरु जेकरा से कुछ सीखी लेलिए, जेकरा से कुछ सीखी लिए वही वो गुरु के वो हो गेलै गुरु के समान, बहुत हो गेलै गुरु के समान। प्रथम गुरु छिकै माता पिता, प्रथम गुरु छिकै माता पिता, जेकरा से आय छै प्रथम ज्ञान, जेकरा से आय छै प्रथम ज्ञान, प्रथम ज्ञान जी। अनपढ़ भी होते हुए, अनपढ़ भी होते हुए दै छै विद्वानों वाला ज्ञान, अनपढ़ भी होते हुए दै छै विद्वानों वाला ज्ञान। बहुत बढ़िया। गुरु बिना छै अंधेरा, गुरु बिना छै अंधेरा, गुरु से होइ छै पहचान, गुरु बिना छै अंधेरा, गुरु से होइ छै पहचान। थकी जाबऽ गुरु के, थकी जाबऽ गुरु के करते महिमा के बखान, थकी जाबऽ गुरु के करते महिमा के बखान। हम बसलो बंजर भूमि के वृक्ष, हम बसलो बंजर भूमि के वृक्ष, गुरु वर्षा की धार, गुरु वर्षा की धार, जेकरा आलो से होइ छै जीवन के उद्धार, जेकरा से आलो से होइ छै जीवन के उद्धार। बहुत बढ़िया जी, इतने छल। जी, बहुत बहुत बढ़िया काव्य पाठ अपने के, प्रेरणादायक आरो नया पीढ़ी छियै अपने लिखी रहल छियै इतना बढ़िया, अपने के बधाई छै, बहुत धन्यवाद छै। प्रथम काव्य पाठ अपने मंचन कर लियो। जी, बहुत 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 अपने के बधाई और मुबारकबाद, अपने बहुत आगू तक जेबे, रचना में दम छै अपने के, आशीर्वाद। आरो अब हम अपनो आगू चले छियै, आगू के कड़ी में बुलावे छियै कृष्णा सिंह के, डॉक्टर कृष्णा सिंह जी जे हमरा साथ जुड़लो छथिन भागलपुर से, हमरो दीदी, तऽ हुनका हम मंच पर आमंत्रित करै छी एक दोहा से कि सबसे मिठो छै सखी अंग देश के बोल। अपने माइक ऑफ करिए विधु शेखर भैया, अपने के माइक डिस्टर्ब करी रहल छै, तऽ माइक हमेशा ऑफ रखिए, जब अपने बोलबे तभिए खोलबे ओकरा। कि सबसे मिठो छै सखी अंग देश के बोल, गद्य पद्य साहित्य सब अंगो के अनमोल, गद्य पद्य साहित्य सब अंगो के अनमोल। तऽ डॉक्टर कृष्णा सिंह जी भागलपुर से जे जुड़लो छथिन हमरो बहिन, तऽ हुनका हम मंच पर आमंत्रित करै छियै। दीदी अपने मंच पर आइए, अपनो बढ़िया सुंदर ना की एक काव्य रचना हमरा सनिक सुनैये। माइक ऑन करे लए पड़ते दीदी, माइक के दबाइए अपने, खाली पुश करिए खुली जेते माइक। जी जी, स्वागत स्वागत छै। एक गजल छै, भगवान राम रो प्रति लिखले छै गजल। बिल्कुल, बहुत स्वागत छै, स्वागत छै। हुनको अंजूरी के उजरो सुमन याद छै, आरो नैनक खाली नयन याद छै। हुनको अंजूरी के उजरो सुमन याद छै, आरो नैनक काली नयन याद छै। काव्य जब भी पढ़ मानवी प्रेम के, हमरा भी तक संकलन याद छै। काव्य जब भी पढ़ मानवी प्रेम के, हमरा भी तक संकलन याद छै। उनको अंजूरी के उजरो सुमन याद छै, आरो नैनोक काली नयन याद छै। बहुत बढ़िया। सबका अपने फिकर आज के दौर में, केकरा माय बाप भाई बहिन याद छै। सबका अपने फिकर बहुत बढ़िया। आज के दौर में, केकरा माय बाप भाई बहिन याद छै। उनको अंजूरी के उजरो सुमन याद छै, आरो नैनक खाली नयन याद छै। आय जीवन तो ओकरे सफल होलो छै, जेकरा अग्नि जल वायु भू गगन याद छै। आज जीवन तो ओकरे सकल होलो छै, जेकरा अग्नि जल वायु भू गगन याद छै। आरो नैनक खाली नयन याद छै। उनको अंजूरी के उज सुमन याद छै, आरो नैनक खाली नयन याद छै। राम के बन रो राज भरत का मिला कैकई। कते अपनो वचन याद छै। वाह, बहुत राम बढ़िया। क बन आरो राज भरत क मिल कैकई, कत अपनो वचन याद छै, आरो नैनोक खाली नयन याद छै, उनको अंजूरी के उजरो सुमन याद छै, आरो नैनोक खाली बहुत बढ़िया। नयन याद छै, जेकरा छूथै त पत्थर नारी भेलै, जेकरा छूथै त पत्थर नारी भेलै, राम के ऊ जादुई चरण याद छै, वाह, बहुत जेकरा बढ़िया, बहुत छूथै बढ़िया। त नारी पत्थर नारी भेलै, जेकरा छूथै त पत्थर नारी भेलै, राम के ऊ जादुई चरण याद छै, आरो नैनोक खाली नयन याद छै, उनको अंजूरी के उजरो सुमन याद छै, आरो नैनोक वाह, खाली वाह। नयन याद छै। वाह, बहुत बेहतरीन गजल दीदी। आरो सबसे पहले जे आरो जे अपने शुरू कर लिए ना, आरो से तो एकदम मतलब लगले कि जुड़ी गेलै, एकदम हृदय से जुड़ी गेलै भावना। तऽ बहुत सुंदर गजल आरो इतना बढ़िया कि सराहना करे के शब्द नहीं छै हमरा लग, इतना सुंदर गजल, पुलकित हो गेलै मन, एकदम आनंदित हो गेलै। अपने के बहुत बधाई इतना सुंदर रचना के लेल। आरो अब हम आगू बढ़े छी दीदी अपने। हाँ, जी हाँ, दीदी, हाँ, कुछ माइक बंद कर दिया। हाँ, माइक माइक ऑफ बंद कर कर दिए त हाँ, ऑफ कर दिए जी। अब हम आगू बढ़े छियै आरो हो विधु शेखर जी जुड़ल छथिन हमरा साथे, तऽ हुनका हम आमंत्रित करै छी एक दोहा से कि समय पर वक्त पर छै दोहा कि बिना नहि करिह कभी समय तोय बर्बाद, बिना नहि करिह कभी समय तोय बर्बाद, समय कभी लौटे कहाँ रखियो वीणा याद, समय कभी लौटे कहाँ रखियो वीणा याद। तऽ विधु शेखर जी पटना से जुड़ल छथिन हमरा साथे, हुनका बहुत बहुत स्वागत छै मंच पर। दीदी अपने के सामने जे माइक छै ओकरा खाली छुबी दिए, बस बंद हो जेतै, जरा सा टच करी देबै बस बंद हो जेतै जी। अपने सबसे पहले अंगिका अंगरथी मंच के हम प्रणाम करै छियै, अपने सबके प्रणाम करै छियै आरो बधाई दै छियै। सबसे पहले पटना से जोड़े के जे सिलसिला छै आरो सब जगह से सब शहरों से जोड़े के जे अपने के ई कार्यक्रम छै, ये ला अपने के बहुत हार्दिक बधाई। हमरा पहला रचना छै नफरत वहाँ रहले जी, नफरत वहाँ रहले, हम करवट लेते रहला हालत वहाँ रहले, एलो गेलो सभे के त आदत वहाँ रहले, एलो वाह, गेलो क्या बात। सभे के त हालत वहाँ रहले। वाह जी, वाह वाह। हजूर, वाह वाह हजूर आपने के ये इनकलाब का, वाह वाह हजूर आपने के ये इनकलाब का, सूरत बदल लिए अपने सीरत वह रहले, सूरत बदल लिए अपने सीरत वह रहले, हम करवट लेते रहला हालत वह रहले, ऐलो गेलो सभी कहते आदत वह रहले। बहुत सिर खूब। कटी गेले लेकिन हमरा महसूस तक नहीं, सिर कटी गेले लेकिन हमरा महसूस तक नहीं, वाह अपने के हजूर शराफत वह रहले, वाह अपने के ते हजूर शराफत वह रहले। जश्न बहुत खूब। आजादी अपने के घर झिलमिलावे, पर भाग्य में अपनो ते विरासत वह रहले, पर भाग्य में ते अपनो ते विरासत वह रहले। हम्मा ते बहुत कभियो खूब। चांद नहीं मांगले रहिए अपने से, हम्मा ते कभियो चांद नहीं मांगले रहिए अपने से, जन्नत बहुत खूब। उन्ना छे ये तरफ जिल्लत वह रहले, जन्नत उन्ना छे ये तरफ जिल्लत वह रहले। हम करवट लेते रहला हालत वह रहले, हम करवट लेते रहला हालत वह रहले। हमरा बहुत नहीं मिललो खूब। हक दिया भर रोशनी, हमरा नहीं मिललो हक दिया भर रोशनी, यह साल किरासन के किल्लत वह रहले, यह साल किरासन के किल्लत वह रहले। चश्मा बहुत उठाय के देख भर हमरा हजूर लिए, चश्मा भर उठाय के देखी हमरा हजूर लिए, इतना दिनों के बादो किस्मत वह रहले, इतना दिनों के बादो किस्मत वह रहले। छो धन कुबेर के कल सरकार अपने के, छो धन कुबेरों के कल सरकार अपने के, यह राज में जन के ले लो नफरत वह रहले, यह राज्य में जन के ले लो नफरत वह रहले, हम करवट लेते रहला हालत वह रहले, एलो गेलो सभी के ते आदत वह रहले, एलो गेलो सभी के ते आदत वह रहले। बहुत खूब, बहुत खूब, बहुत खूब। हाँ, आरो सुनिए। बहुत खूब। आरो कुछ रखल चाहे छी तऽ रखिए। हाँ, अच्छा, एक सुना दिए। दीदी दीदी अपने माइक ऑफ करी लिए, आवाज टकरा रहल छै, आवाज टकरा रहल छै, अपने माइक ऑफ करी लेबै ने तऽ आवाज सही एतै। अच्छा, चूँकि यूट्यूब पर भी जेतै ने वीडियो। जी, अच्छा, दाहिना साइड माइक लिखलो छै सबसे नीचे, देखिए दीदी सबसे नीचे माइक लिखलो छै दाहिना साइड अपने के हाथ के पास। ऑफ ना नहीं, ऑफ नहीं छै, नहीं अपने के ऑफ नहीं छै, माइक छुइए ने, अपने माइक के दबाइए, आवाज टकराबै छै ने तऽ ओकरा से आवाज फटिए छै। ठीक छै, सुनाबै छी। जी जी, नहीं अभी नहीं, ऑफ नहीं होले, उनको ऑफ नहीं होले छै माइक। ऑफ नहीं हुआ, ऑफ कर दो बेटा जरा। हाँ, ठोक ले, चलिए। एक ईस के सौगात जिंदगी। एक चुभत बात रंग छै जिंदगी, एक चुभत बात रंग छै जिंदगी, जागरण के रात रंग छै जिंदगी, जागरण के रात रंग छै जिंदगी, एक चुभत बात रंग छै जिंदगी, एक चुभत बात रंग छै जिंदगी। भूख से एठलो अतड़ी के ले लो, भूख से एठलो अतड़ी के ले लो, एक मुट्ठी भात रंग छै जिंदगी। बहुत बढ़िया। गुम होले इंसानियत के खोज में, गुम होले इंसानियत के खोज में, एक तहकीकात रंग छै जिंदगी, एक तहकीकात रंग छै जिंदगी। छै पता जय मने दुल्हा के कहीं, छै पता जय मने दुल्हा के कहीं, नाचित बारात रंग छै जिंदगी। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बारात रंग छै जिंदगी। चंद सांसों के हिफाजत के ले ली, चंद सांसों के हिफाजत के ले ली, घात प्रति घात रंग छै जिंदगी, घात प्रति घात रंग छै जिंदगी, एक चुभत बात रंग छै जिंदगी। बहुत सुंदर। ठान ले जीना अगर तो इसके, ठान ले जीना अगर तो इसके, एक अदद सौगात रंग छै जिंदगी। बहुत बढ़िया। एक अदद सौगात रंग छै जिंदगी, एक चुभत बात रंग छै जिंदगी। प्रणाम। बहुत बहुत सुंदर रचना, बहुत बढ़िया। आरो दोनों रचना अपने के सराहनीय और सुंदर, तऽ बधाई छै अपने के, और बहुत बहुत हम धन्यवाद दै छी अपने जुड़लिए हमरा साथ और इतना सुंदर रचना मंच पर राखलिए। तऽ अब जटाधर दुबे जी छथिन तऽ वरिष्ठ छथिन, तऽ हुनका पहले हम अपना कुछ बात कहल चाहे छियै। तऽ नया साल के शुरुआत छै आरो भगवान के कारण हमरा सब अच्छा दिन में पहुँची रहल छियै। तऽ श्री राम के लए कऽ हम एक दोहा कहले छियै, मुक्तक कहले छियै श्री राम जी पर। जब हुनको होले वहाँ पर अयोध्या में जब नींव राखल गेलै, तखनी हम कहले छलियै है मुक्तक। तऽ हम सबसे पहिले हम मंच पर राखल चाहै छियै। सबसे पहिले एक शुभकामना सबके लेल, हमरा अंगिका परिवार से ले कऽ पूरा विश्व के लेल एक श्लोक राखल चाहबै कि सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्ति, मा कश्चित् दुःख भाग् भवेत्, मा कश्चित् दुःख भाग् भवेत्। तऽ अपने सबके हम फिर से दोबारा स्वागत करै छियै, अभिनंदन वंदन करै छियै जे हमरा मंच के शोभा बढ़ा रहल छियै, जटाधर दुबे जी, प्रहलाद मंडल जी, कृष्णा दीदी और विधु शेखर भैया, आरो हमरा साथ कुछ लोग जुड़ल छथिन फेसबुक से, सबके हम स्वागत करै छियै, अभिनंदन करै छियै। आरो राम जी के लेल जे एक मुक्तक कहले छियै, तऽ हम राखै छियै मंच पर कि मुश्किल से है शुभ दिन अयलै, गीत सुमंगल गाबो सखी। मुश्किल से है शुभ दिन अयलै, गीत सुमंगल गाबो सखी। जल्दी मुख दुआरी पर चलो, बंधन बार लगाबो सखी। जल्दी मुख दुआरी पर चलो, बंधन बार लगाबो सखी। करबै पूजा मिली जुली के, राम सहित सिया लक्ष्मण के। करबै पूजा मिली जुली के, राम सहित सिया लक्ष्मण के। आइए सब मिली करबै दिवाली, जगमग दीप जलाबो सखी। आइए सब मिली करबै दिवाली, जगमग दीप जलाबो सखी। तऽ हम तऽ जब जब अंगिका के रहे काव्य गोष्ठी करै छी, तहिये हमरा दीप जलाबै के मन करै छै कि पूरा घर के हम जगमगाय दिए। काहे हम अंगिका के लेल इतना बढ़िया बढ़िया रचना सुनलिए, सब भाई बहिन से मिललिए, मन हमरो एकदम आनंद से खुश से भाव विभोर हो जाइ छै अपने सबसे मिली के। तऽ कुछो हम चौपाई कहले छियै भगवान राम जी के आधार राखी के आरो अंगिका में, तऽ है चौपाई हम राखै लए चाहै छियै। चूँकि एहि साल के पहला काव्य गोष्ठी छै, तऽ हुनका लेल जे हम समर्पित हुनका कुछ चौपाई कहले छियै राम जी वास्ते, तऽ सुनिए। ज्ञानी सिद्ध सुजान कहै छै, ज्ञानी सिद्ध सुजान कहै छै, सबके हृदय में राम रहै छै, सबके हृदय में राम रहै छै। सुख दुख एके रंग लागे हुनका, सुख दुख एके रंग लागे हुनका, राम बसै हृदय में जिनका। श्रृंगी ऋषि के पुण्य सुकृत से, रघुकुल के कुछ पुण्य प्रकृति से। आर्यावर्त में राम जी अयलै, आर्यावर्त में राम जी अयलै, my धरती के हृदय जुड़ैलै, my धरती के हृदय जुड़ैलै, धर्म धरी के राम शरीरा, हरे लगलै। दुखिया के पीड़ा, हरे लगले दुखिया के पीड़ा। प्रीति नीति परमार्थ स्वार्थ सब में छै हमरो राम विशारद। राघव के जे जपै विपत्ति में, कटय कष्ट मन रहै सुगति में, कटय कष्ट मन रहै सुगति में। आधि व्याधि व्यापै नै हुनका, हेरय कृपा करी हुनि जिनका। हमरा सुधारे हुनि बहु भांति, जिनको कृपा बरसे दिन राती, जिनको कृपा बरसे दिन राती। अब अंतिम तुलसीदास जी के एक दोहा कहल चाहबे हमे। राम नाम मणि दीप धरो, जिह देहरी द्वार, तुलसी भीतर बाहिरो, जो चाहस उजियार, जो चाहस उजियार। बहुत बहुत धन्यवाद। अपने सब सुनलिए हमरा चौपाई के, जे अभी हम कहले छलिए मंदिर जब निर्माण होय के शुरू होलो छलै तऽ तखनिये हम कहले छलिए चौपाई। तब जटाधर दुबे जी हजारीबाग से हमरा साथ जे जुड़लो छथिन, तऽ हुनका हम ससम्मान मंच पर आमंत्रित करै छियै कि सर, अपने अपना सुंदर रचना से हमरा सनिके अनुग्रहित करिए, हमरा सबके आशीर्वाद दिए। तऽ एक जे छै हुनका लग दोहा हुनकर स्वागत में पढ़ै छियै कि सद विचार रो छै कहाँ शक्ति दोसरो कोय, सत विचार रंग छै कहाँ शक्ति दोसरो कोय, बदले मन के भावना दिल में प्रेम संजोय, बदले मन के भावना दिल में प्रेम संजोय। तऽ डॉक्टर जटाधर दुबे जी, हमरा स्वागत छै अपने के मंच पर। धन्यवाद बहन सुप्रिया जी। मंच करो वातावरण अपने राममय करी देलकै छै एखने। तऽ जी। ई मौका पर हमरा भी इच्छा हो रहल छै हम राम जी के बारे में ही के जी, स्वागत छै। रचना प्रस्तुत करै छियै। जी, स्वागत। शीर्षक छै दशरथ सुत राम। दशरथ सुत राम। स्वागत। दशरथ एक पिता, पिता राम के भगवान माने वास्ते तैयार नहीं छै। हुनका वास्ते तऽ मात्र एक हुनको पुत्र, लायक पुत्र छके, आरो सुनी वास्ते उन्हीं भगवान छके, नारायण छके। यह भाव के एकरा में व्यक्त करलो गेलो छै। दशरथ सुत हे राम, दशरथ सुत हे राम, ब्रह्म रो रूप तुही छो। हमरा सनिक भाव छके दशरथ सुत हे राम, ब्रह्म रो रूप तुही छो, सबे चराचर जगत अंश में राम तुही छो, सबे चराचर जगत अंश में राम तुही छो। नारायण छो तुही पिताई कैसे जाने, नारायण छो तुही पिताई कैसे जाने, मधुर प्राण छो तुही, मधुर प्राण छो तुही राजा दशरथ माने। नारायण छो तुही पिताई कैसे जाने, मधुर प्राण छो तुही राजा दशरथ माने। बहुत खूब। अब एक बालक के रूप में विश्वामित्र उन्हें समझे थे कि बालक के आसुर के कैसे मारते। विश्वामित्र ऋषि रो आज्ञा कैसे टलते, विश्वामित्र ऋषि रो आज्ञा कैसे टलते, कोमल तन रो राम असुर के कैसे मारते। वाह। तोरो पदरज पाय शिला भी नारी बनले। उन्हें समाचार सुन लके। तोरो पदरज पाय शिला भी नारी बनले। लेकिन उनका विश्वास कहाँ? कहे जटा दशरथ ई कृपा गुरु के मान ले, कहे जटा दशरथ ई कृपा गुरु के मान ले। देव शक्ति से युक्त राम छे, देव शक्ति से युक्त राम छे, कैसे जानबे? शिव धनु दिल के तोड़ी कहे छे, हमें न मानबे। देश देव शक्ति से युक्त राम छे, कैसे जानबे? शिव धनु दिल के तोड़ी कहे छे, हमें न मानबे। लेकिन जनकपुरी से मथुर यह संदेश जे अयले, जनकपुरी से मथुर यह संदेश जे अयले, पुत्र राम ने सिया स्वयंवर जीती पारले। एक तरफ उनको मन के विश्वास, दूसरा तरफ समाचार, बिल्कुल दोनों में द्वंद्व। लेकिन पिता पुत्र लायक छे तो उन्हें समझी गेले, लायक पिता सुपुत्र वह रंग चिंता केने, लायक पिता सुपुत्र वह रंग चिंता केने। तब उनका राजकाज दे दिलो जाए। बहुते करलो राज, दशरथ जी सोचे छे कि बहुते करलो राज काज, आबे पुत्र निभे हैं। लेकिन पुत्र तो इतना आसानी से राज काज दे वाला नहीं छे। राम राज्य के पहिने प्रभु के काज बहुत छे, राम राज्य के पहले प्रभु के काज बहुत छे। साधु संत रो रक्षा नाश असुर करना छे, राम साधु संत रो रक्षा नाश असुर करना छे। नारायण छे नाही खाली दशरथ नंदन, नारायण छे खाली नाही खाली दशरथ नंदन, जन के त्राण दिलैते बन के असुर निकंदन, जन के त्राण दिलैते बन के असुर निकंदन। धर्म स्थापना करे, स्थापना करेली हरि वनवास भी गेले, जूठो बैर खाए के सबरी के तृप्त भी भेले। केवट वनवासी जड़ चेतन वायु समुंदर, केवट वनवासी जड़ चेतन वायु समुंदर, प्रभु के प्रेम सभय के मिलले एक बरोबर, प्रभु के प्रेम सभी के मिलले एक बराबर। अब भक्ति हमरा निकलो, सांस सांस में सिया राम तोहरे माया छे, सांस सांस में सिया राम तोहरे माया छे, जीवन सकल जहान राम तोहरे छाया छे। अब एकरो स्थिति की छे? असुर राज फिर फैले लागले हरि फिर आबो, असुर राज फिर फैले लागले हरि फिर आबो, नाश अधर्म करे खातिर फिर अस्त्र उठावो। और अंतिम पंक्तियां, अधम हृदय में भक्ति शक्ति दे भाव राग दे, अधम हृदय में भक्ति शक्ति भाव राग दे, अंत काल में राम दरस के जटा भाग्य दे, अंत काल में राम दरस के जटा भाग्य दे। दशरथ सुत हे राम ब्रह्म रो रूप तुही छो, सभी चराचर जगत अंश में राम तुही छो। जय श्री राम। बहुत बढ़िया, बहुत बहुत सुंदर रचना और प्रेरणादायी और ज्ञान से भरपूर अपने का रचना, बहुत सुंदर सुंदर रचना मंच पर अयले, तो अपने सबसे सुशोभित होलिए मंच पर आरो बहुत बढ़िया एक काव्य गोष्ठी हमरा सब आनंद ले लिए। तो अब सबके काव्य पाठ हो गए, हुनी तो जुड़ल नहीं पारले, देवेंद्र देव्यांशु जी के जुड़ना छले हमरा साथ, लेकिन हुनी जुड़ल नहीं पारले तो तकनीकी गड़बड़ी से। तो अपने सबसे हम चाहबे कि अपने कुछ अगर विचार अपने राखल चाहे छियै तो अपने राखल पारे छियै, तो स्वागत छे जटाधर दुबे जी, अपने कुछ कहल चाहे छियै अंगिका के बारे में, कुछ अपना विचार राखल चाहे छियै मंच के बारे में। जी पहले तो अपने द्वारा ई जे अंगरथी मंच बनालो गेलो छे, एकरा वास्ते अपने के बहुत बहुत हम बधाई दै छियै, धन्यवाद दै छियै कि एकरा ई मंच के माध्यम से हमरा सने एक दूसरा से देखे के, एक दूसरा के सुने के मौका मिली रहल छे। जी जी खास करके पिछला वर्ष ते मंची कार्यक्रम लगभग बंद ही हो गेलै हर जगह, सब मीटिंग गोष्ठी सारा बंद, लेकिन एकरो माध्यम से अपने हमरा सनी के एक दूसरा के सुनै के मौका दे रहल छियै, एक दूसरा के समझे के मौका दे रहल छियै, ई बहुत बड़ा बात छै। एकरा वास्ते अपने के बहुत बहुत हम धन्यवाद और बधाई दै छी। अपने आशीर्वाद दिए, दोसरों धन्यवाद की ने। अंगिका और को क्षेत्र जी। बहुत बहुत आशीर्वाद। जी। आरो हमरा सनी अंगिका क्षेत्रवासी छियै। हमरो दादाजी दर्शन दुबे जी 1893 में हुनी निज बोली के कविता में कृष्ण लीला लिखल छलै, जकरा हमरा सनी 100 साल बाद 1997 में छपवाए पारलिए। वह परिवार में हमरो सनी हुनको आशीर्वाद से अंगिका लिखना शुरू करली। पहले तो हम हिंदी में ही लिखे छलिए केवल, और हिंदी में हमरो एक पुस्तक भी, कविता पुस्तक भी प्रकाशित होलो से अंगिका में। बाद में दादाजी के प्रेरणा कहो, लेकिन दादाजी के प्रेरणा में ओकरा उजागर करे में हमें डोमन साहू, समीर, डॉक्टर अमरेंद्र के मानै छियै, और हमरा अंगिका लेखन में प्रेरित करे में डॉक्टर अमरेंद्र, डॉक्टर विमल, उनका बहुत बड़ा योगदान छै। उनको प्रेरणा से हमें अधिक लिखे शुरू कर लिए, पहले कम लिखे छलियै। बिल्कुल, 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 हुनके से प्रेरणा पाबी के हमहूँ अंगिका में लिखलियै। अमरेंद्र सर आरो विमल चाचा जी के मतलब हमरा जागृत करलकै हुनी अंगिका में लिखे लेल कि नहीं हिंदी नहीं तो अंगिका में लिखो। आरो लिखऽ लगलियै तब लगलै कि हाँ ई भाषा में हम अपना भाव के बहुत बढ़िया से कहल पारै छी, जे हम सोचै छियै हम लिखी दै छियै। कने कि बहुत संपन्न भाषा छै अंगिका। जब अपने लिखऽ लगबै तऽ जहाँ कि अपने के हिंदी उर्दू में बहुत शब्द खोजल ढूंढल पड़े छै, अंगिका में अपने आप आबि जाइ छै। भाव के अनुसार शब्द इतना ज्यादा शब्द छै कि कभी कभी हम है महसूस करै छियै कि है तो शब्द उठैये कि है उठैये, ई लिए कि ई लिए, माने चार शब्द वहां पड़ल रहे छै। तऽ ई एकरा से हम मानै छियै कि अंगिका भाषा बहुत संपन्न छै, बहुत संपन्न छै भाषा शब्द के दृष्टि से। आरो लिखे में भी चूंकि हम बचपन से बोलै छियै तऽ अगर हमरा कुछ भाव आबै छै तऽ सीधा सीधा हम बोली जाइ छियै। एकरा में ज्यादा मेहनत भी नहि करै पड़ै छै। सीधा सीधा ई ले के, हाँ ई ले के अगर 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 हम हाँ थोड़ा सा अगर हम मेहनत अगर करिए, समय दिए, तऽ अंगिका भाषा के लेल हम बहुत अच्छा से काम कर पारे छियै। है हम महसूस करै छियै, कभी कभी हमरा लागै छै कि हम बेईमानी करि रहल छियै कि हिंदी उर्दू के तरफ भी और अंगिका के कम समय दै छियै, लेकिन फिर भी कोशिश रहे छै कि लिखते रहिए, कुछ न कुछ कहते रहिए। तऽ आरो एक आरो छै हमरा शिकायत कि जब भी हम घोषणा करै छियै कि है कार्यक्रम हम करबै, तऽ अपनो व्हाट्सएप ग्रुप बनेले छियै, सब भाई बहिन के जोड़ले छियै, कोई भी आदमी वहां पर एकदम हुलसी के नहीं खड़ा होइ छै। जेनाकि मतलब हुलस होइके चाही ने कि अरे अरे हमरो भाषा वास्ते हो रहल छै, हम खड़ा होबै, हम जेबै वहां पर। मतलब हमरा जे छै 4 दिन घूमै लए पड़ै छै, सबके घर जाके बजाबै लए पड़ै छै दरवाजा कि अपने एबै, अपने एबै, नहि एबै, अच्छा हम नहि आबै लए पारबै। कोइ ठीक छै, व्यस्तता सबके रहै छै, कोइ आदमी नहि आबै लए पारै छै, लेकिन कोइ हुलसी खड़ा नहि होइ छै। हम चाहै छियै कि हुलसे सब आदमी के हुलस हुए, खुशी हुए कि हम कुछ करि रहल छियै भाषा वास्ते। तऽ सहयोगात्मक रवैया होइके चाही। तऽ एकरो अभाव हम देखे छियै और हमरा मोनो मे आज एलै कि हमरा बोलना चाही तऽ हम बोललियै। अगर केकरो एकरा मे कोइ हम केकरो दोष नहि दे रहल छियै, सब आदमी व्यस्त रहै छै, सब व्यस्तता बहुत ज्यादे छै, सबके पता छै, लेकिन फिर भी भाषा के लेल थोड़ा सा तऽ समय दै के चाही, हमरो हर आदमी के कर्तव्य बनै छै। नहि तऽ हम सेवानिवृत्ति के बाद अपना क्षेत्र छै ओकरा से थोड़ा हटि के आबै साहित्य क्षेत्र में अधिक घुसलो छियै। आरो हाल में हमे जे छै से हमरो एकटा पुस्तक भी अंगिका में आबै वाला छै बहुत जल्दी, तऽ अपने बताबै हम। जी जी जी, बहुत बहुत बधाई अपने के। कृष्णा दीदी अपने कुछ बोले चाहबे तऽ अपने माइक ऑन करी के कृपया कुछ विचार रखिए, अपनो जे कहल चाहे छियै अपने के विचार से हमरा सब के लाभ मिलते। बड़ दीदी छियै, अपने के बहुत अनुभव छै साहित्य के। माइक ऑन नहीं होले दीदी अपने के, माइक पर हाथ रखिए, दाहिना तरफ माइक छै, दबाइए माइक। हिनको ऑपरेटर छै, हिनको पोती कहाँ चली गेलै? तऽ तब तक विधु भैया अपने कुछ बोली दिए, हुनको आबै छै करै छै माइक ऑन। बहुत खुशी होइ छै सुप्रिया दीदी से बात करला पर। आरो सुनी करी के कि हमरा कोई साथ नहि दै छै, तऽ कहै छी कि आशा एक राम जी से और आशा छोड़ी दो। हाँ, नाता एक राम जी से और नाता छोड़ दो। हैं? अंगिका से आशा एक अंगिका से। सही बात। नहीं, सुनिए सुनिए, आशा एक अंगिका से आरो आशा छोड़ी दिए। हाँ, आरो नाता एक अंगिका से आरो नाता तोड़ी लिए। हाँ, अंगिका मेन छै, आरो अंगिका में ही सौभाग्य छै हमरो कि पापा डॉक्टर नरेश पांडे चकोर के पुत्र होय के खातिर आरो एकरो ले हमरो फर्ज भी छै अंगिका के लेके आगू बढ़ो। आरो अंगिका हमे मने की कहिए कि मतलब विज्ञान के छियै, लेकिन तैयो अंगिका जे छै, हाँ, वो हमरा मन पर हमेशा ई रहे छै, एक सब मने रहे छै मन पर सवाल कि नहीं अंगिका में लिखना चाहिए। आरो कुछ भी बोले छियै तऽ अंगिका में कविता बनी जाइ छै। हाँ, आरो लिखते रहे छियै। आरो स्वाभाविक छै कि हाँ, एक डॉक्टर के बेटा डॉक्टर होते हैं, और अंगिका कल साहित्यकार के बेटा अंगिका साहित्यकार होबे करते। खास करके हिंदी साहित्य सम्मेलन पटना में अंगिका बोले वाला मंच पर कोई नहीं छै, अभी कोई नहीं छै। हाँ, अंगिका भाषी छै, लेकिन अंगिका के कविता पढ़े वाला कोई नहीं छै। तो जब मौका लगे छै 15 दिन महीना 2 महीना में जाइ छियै तऽ अंगिका के जरूर कविता पढ़े छियै कि कम से कम अंगिका बोलला से, अंगिका के कविता पढ़ला से, हाँ, अंगिका के प्रचार होइ छै। अपने जे करी गेलो छी दीदी, बहुत अच्छा। अभी आदरणीय जटाधर दुबे जी भी बोली रहलो छलै, बहुत बड़ो बात बोललखिन कि अपने एकरा से बाहरी आदमी के जोड़ी रहलो छियै। भागलपुर में तो लोकल अंगिका बोले छै, अंगिका सम्मेलन सब कुछ होइ छै, लेकिन पटना के या दिल्ली के बम्बई के जहाँ भी अंगिका साहित्यकार छै, आरो उ सब जुड़ी रहलो छै। खास करी करी के नया लिखे वाला के अपने प्रोत्साहित करी रहलो छियै, नया कवि के जोड़ी रहलो छियै, सबके कही रहलो छियै लिखावे ले। तऽ ई ज्यादा महत्वपूर्ण छै। अपनो काम करला से ज्यादा महत्वपूर्ण छै हमे दूसरा के प्रोत्साहित करो कि हाँ आप लिखिए, आप कुछ आपने कुछ काम करिए अंगिका में। आरो एके क्षेत्र नहीं, अंगिका कविता खाली नहीं, अंगिका विज्ञान छै, अंगिका में बहुत सारा चीज छै, विधा छै। हाँ, ओकरो पर काम होना चाहिए। वाणिज्य छै या आरो क्षेत्र छै, ओकरो पर अंगिका के काम होते। आरो आप हमे सब करबे। हाँ, आरो अपने के गाइडेंस रहते तो आरो आगू अच्छा करबे। आरो की बोलबे एकरा से ज्यादा। बहुत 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 बढ़िया। कृष्णा दीदी कुछ बोले चाहे छथिन, हुनका से आप सुनिलिए हुनका मन के बात। सुप्रिया जी, अपने बहुत बड़ो काम करी रहलो छे ई अंगिका के जीवित राखे लेली। लोग धीरे धीरे अंगिका से संपर्क कम में रहे छै, जे बोले छै वहु घरों में हिंदी बोले छै। तऽ ई अपने बहुत बड़ो काम करी रहलो छे। ई अंगिका लेल एक बहुत सराहनीय काम छै। आरो जितना कवि के अपने जोड़ी रहलो छे, ई कवि सनिक नया मंच दे रहलो छे, ई बहुत बड़ो बात छै। घर में व्यस्त रही के आदमी इतना नहीं जुड़ पारे छै, लेकिन अपना संपर्क से ई लोगों के जुड़े रह बहुत बड़ा माध्यम अपना देलक छै। ओकरा लिए अपना के बहुत बहुत बधाई छै। अपना यार अंगिका लेली कुछ न कुछ करता रहिए, आरो हमरा सनिक भी जोड़ता रहिए, जे हम सनी जे व्यस्त रही भी अपना से थोड़ा जुड़े प्रयास करता रहबे। बिल्कुल बिल्कुल, अपने के बहुत फिर भी बहुत अपना प्रयास से ही हम सनी जुड़ पारे छे। बिल्कुल, बहुत कल भी हम फोन कर लिए दीदी के। मंच पर जुड़ना बहुत संभव नहीं हुआ। जी दीदी फोन कर लिए तो इन्हीं हमेशा क्लिनिक में रहे छे, कल भी परसों भी क्लिनिक में रहे छे। इतना व्यस्त होला के बाद इन्हीं समय दिल के हम बहुत आभारी छे उनको, कितना इन्हीं व्यस्त रहे छे, लेकिन फिर भी साहित्य लिखल के इन्हीं समय दिल के बहुत बड़ो बात छे। आरो अंगिका के लेल तो है बहुत अच्छा छे कि हमरा सब जे छे अंगिका के आरो जी एना तऽ हम हिंदी अंगिका आरो भोजपुरी राजस्थानी आरो भाषा में भी लिखै छियै। जी जी लेकिन बिल्कुल पता छै अपनो मातृभाषा के ओकरा ओकरा प्रति जितना प्रेम छै उतना दूसरा भाषा नहीं हुआ पारे छै। जी बिल्कुल सही बात छै, सही बात छै कि कोई भाषा में अपने जइए अंगिका वाला चीज नहीं मिले छै, कने की है तो माइक्रो भाषा छै, अपना my बाप के भाषा छै। बिल्कुल हाँ जी। प्रहलाद मंडल जी अपने कुछ कहल चाहबे? प्रहलाद मंडल जी, अपने माइक खोलिए, कुछ कहल चाहबै अपने? अपने प्रणाम सबके, सबसे कुछ सीखलिए आज के, पहली बार छलै हमरा। अपने सबके प्रणाम। तऽ बहुत हम सोचलो भी नहीं अंगिका के ग्रुप भी होते। अंगिका तो मातृभाषा छै, अंगिका में बोलना हमरा भी बहुत पसंद छै। और हमरा इलाका में तो मतलब नहीं है साहित्य कोई मतलब पहचान हो तो पर भी अपना बना लो, बनले पहचान अपने से तो ग्रुप में लिए और धन्यवाद। जी। पहली बार अपना ग्रुप में लाइव। बहुत अच्छा लागले कि अपने अपने पहला काव्य पाठ हमरो मंच पर कर लिए, अपने के बहुत बहुत बधाई और अपने बहुत आगू बढ़बे, अपने के लेखन में बहुत संभावना छै आरो नया लोग लेखन शुरू करे, एकरा वास्ते जे छै प्रयासरत रहे के चाही हर आदमी के। जी बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। तऽ अब जे छै हमरा से तऽ जुड़ल नहि पारलखिन देवेंद्र दिव्यांशु जी, बहुत उत्साहित छलखिन हुनी कि हम बाँसी मेला पर कविता सुनेबै, लेकिन संजोग बस हुनको नेट गड़बड़ छै की छै, उनी जुड़ल नहि पारलकै, तऽ हमरा से मिस कर लिए हुनका, अगला बार हुनका सुनबै। आरो बहुत सुंदर आज के काव्य सम्मेलन संपन्न होले, तऽ सबके हम धन्यवाद दै छियै। जटाधर दुबे जी जुड़लखिन हजारीबाग से, हुनका बहुत धन्यवाद। कृष्णा दीदी के धन्यवाद, विधु शेखर भैया के, प्रहलाद मंडल जी के, सबके आभार धन्यवाद कि हमरा बोलावा पर अपने सब जुड़लिए और इतना बढ़िया मंच के जे छै सजेलिए, अपने सब इतना सुंदर सुंदर अंगिका रचना पढ़लिए। तऽ सबसे विदा लै छियै, फिर हमरा सब जुड़बै। तऽ प्रणाम। हाँ नमस्कार, नमस्कार सबका, नमस्कार। हाँ जय अंगिका, जय अंगिका, जय अंगिका, जय अंगिका, जय।